भागं तम्प्रशं संसितं व्रतं निर्विन्दोति वस्त्रे राज्याव हरे स्वाहा मसद्य सपदे सज विश्वभामने संदर्शनार्थमम्बाया नदी कुलिन संस्कृत स्वाहा वैष्णस्तमस्ते मे देवी सूक्तं परञ्चपन्नतो मेदेर्या कृष्णामूर्तिं महे महे स्वाहा चक्रवतस्तुत्या पुष्पधूपाक्षरफणे नराहारोजिताहारो धर्मनस्को समाहितो स्वाहा गोबलिंसे वेदगात्रक्षुतम् एवं समाराधेतो स्मृतोद्यत्यात्मनो स्वाहा राजगद्धात्रे प्रत्यक्ष प्राहजन्तिका स्वाहा देव्यवाद स्वाहा देवया भूपत्वया च कुलनन्दना मस्तसत्राजितां सर्वं प्रचशान्तां च स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा वव्रेतपोरास्यमविद्विरमश्यञ्जनमणि अन्तरे वजनजोराज्यो हदशत्रबलपरा स्वाहा वैश्वस्ततो ज्ञानं वव्रेतन्नमान्तः मेत्यहमित्राग्निसङ्गमित्युद्गारकं स्वाहा देव्यवाद स्वाहा सर्वैरहो भिन्नमदे स्वराज्यं प्राप्यते भवान् स्वाहा तस्य भूयः सम्प्राप्ति जन्मदेवादिपुष्प स्वाहा वैश्यवर्गत्वयागश्चमरोत्तमरोत्तमस्वाभिवान् स्वाहा आर्कण्डेयवाद स्वाहा भगवान्तरितादद्यो मध्यादाभ्याभ्यष्टदा एवं देव्यावन्दधातुः क्षत्रियर्षभ स्वाहा सूर्याजन्मसमासादितावन्नमः स्वाहा एवं देव्यावन्दधातुः क्षत्रियर्षभः सूर्याजन्मसमासाद्य सावर्णिर्भविदामनः सावर्णिर्भविदामनः क्लीं ओं स्वाहा జగదంబార్పణమస్తు. ఈ యొక్క 12వ అధ్యాయంలో శ్రీ విద్యా స్వరూపిణి అయినటువంటి మహాత్రిపుర సుందరి అమ్మవారికి ప్రీతిగా అరటిపళ్ళు సమర్పిస్తున్నారమ్మా. నమస్కారం చేసుకోండి. ఓం నమో దేవ్యై మహాదేవ్యై శివాజై సదదా నమః. నమః ప్రకృతే భద్రాయై నిగదా ప్రణదాస్పదా సాంగాయై సబరిమారాయై సమాహనాయై సాయుధాయై సుశక్తికాయై అనంతకోటి శక్తి సహితాయై శ్రీ విద్యాయై శ్రీ మహాత్రిపురే భూగే భరణాగవల్లే తవత్వయుతో సకం కుమార్కృతపుష్పైరభ్యర్చితో సకృతవస్త్రం సుజోత్పన్నం కదలే ఫలం మహాహుజం సమర్పయామి నమః. माता महारानी की जगदम्ब विश्वपालिनी माता की दुर्जपणम जय जय हे जगदम्बे भक्तवत्सले परात्परे परम पावनी लोकजननी विश्वपूजिते कल्याण हेतवे हर नमः पार्वती ओम नमः शिवाय. जय श्री राम. विनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी विष्णुनुते भगवती हेशिति कंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवर वर्षिणि दुर्धर दर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि कल्मषमोषिणि घोररते तनुजनि दोषिणि दितिसुत रोषिणि दुर्मद शोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐ जगदम्ब मदम्ब कदम्ब वन प्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुंग हिमालय शृंग निजालय मध्यगते मधु मधुरे मधु कैटभ भञ्जनि कैटभ भञ्जनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐशतखण्ड विखण्डित रुण्ड विकुण्डित शुण्ड गदाधिपते विजगजगन्ध विदारण चण्ड पराक्रम शुण्ड मृगाधिपते निजभुज दण्ड निपातित खण्ड निपातित मुण्ड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐरद दुर्मद शत्रुवधूरित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुरविचार धुरीहः शिवदूत कृत प्रमदाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानव दुकृत कान्तिमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते वै शरणागत वैरिवधूवर वीरवराभयदायक रे